का रे अरुण, का हो रहा ले लगा झम आई थी रे दौड़े नाही। दौड़े उड़े का आइयो बे, सरकार ऐसन कर देलको एकदम हिम्मत फाट गेलो। काहे रे इतना जल्दी हिम्मत हार गना? हिम्मत रख, हिम्मत। हिम्मत कितना दिन रखमे रे, 4 साल ने। का कोची करे के मन हो रे? सोचले हियो बजिया ला कमा धरेला। आ किसे का छोटा मोटा सोचत रहे रे। बैक बेंच का करिए बे, 4 साल के नौकरी में जिंदगी कट जीता। फिर भी आकर तो वही काम करे पड़ता और गांव घर के लोग ऐसे हंसता, तू एरा से अच्छा का आज बजिया ला कमा धार लइए। ता तोर बाजे कौन नौकरी करे हो रे? नौकरी ना करे बे, राज मजदूर में काम करा, सोचे थी वही वाला काम धार लिए। राज मजदूर करते करते अगर बन गई मिस्त्री रे तो पैसा पीट दो रे। बांचे तोरा जे करेलो से कर, हम तो जाबे करबो। अच्छा छोड़ उ सब, 4 साल के बाद कोची करबे रे? 4 साल बाद हम आइबो ना रे, जे 17-18 लाख मिलतो ना ओकरा से हम बांचो खटाल खोलबो। अच्छा जा बेटा, 17-18 लाख के सपना देखे थी ने, हो सके वो लास्ट में घगोट जीतो। ई एकरा बहिन माधना वाली एक तो खाना बनावे में लेट करा है, दूसरा हमरा काम धरेला है। ये रा बहिने जो लइकवन तो खुरफा दे मारबे कन पटवा पर की लहर जीते सा हमर साइकिलवा खराब कर गई, पंचर कर देल छी। कोई ने कौन बहिन ले गेली से घरवा में रहा थी से देखबो नहीं करती। कोई ने छोड़ब धीरेन्द्रा, छोड़ब दुकान खोल के भोरे भोरे कि नहीं खोल के है। का हो बिनेश्वर भाई? हाँ भैया, आज पैदल लपेट ले हो। अरे हाँ भैया, देखन ले कौन साइकिलवा पंचर कर देलती, हमरा पैदल जाए पड़े था, देखा ये बनवा लेबे आगे। जरा खाने उन्हें खिलाओ बिनेश्वर भाई। ला ने हमरो ही लगा लास्ट हो सब आफत आल हो मन ये पर ले कात खिली हो तो खा ले। अच्छा लावा ने जय सोरे में हो जीते। ला ने चनेश्वर भाई, तोहरे तो राज हो बुढ़ारी में, मियाज से बैठल रहा, तोहर बेटा के नौकरी होइए गेलो। आई जी चनेश्वर भाई, तोहर बचवा का आर्मिया में नौकरिया हो तो 40 साल वाला हो कि 4 साल वाला? नहीं जी, हमारे बचवा के 2 साल पहले ही नौकरिया, आप निकल के 4 साल वाला। ला ने चनेश्वर भाई, बुढ़ारी में राज खूब करा ने, तोहर बेटा के नौकरी होइए गेलो। हमरो बचवा दौड़ धूप करे थे महाराज, आर्मिया में जाए जी, अब का जीते 4 साल खातिर ना होते तो अब हम अपने वाला काम धरा देवे। हाँ जी, तब तो अब सब पढ़ाई लिखाई पानी में चल गलो जी। अब का करे जी, जब पानी में जा चाहे बाढ़ में जा, सरकारें ऐसे कर दिल के तब का करे लइकन। जरा सोचा चनेश्वर भाई, सरकार भी अंधेरे न है, एगो सरपंच और मुखिया बनाए से 5 साल के लिए और लइकन के नौकरी लगवाए 4 साल के, बतावा तो पहले। कैसे तो 2 साल पहले ही और बेटवा निकाले जी। आए जी चनेश्वर भाई, 4 साल के लिए नौकरी लेते है, 5 साल के लिए मुखिया बन जीते से न हटोर लेते जी। हाँ जी ठीक है, क्या सरकार अंधरा है कि मनो सोचे वाला बात है जी। मनो सोचा तो कितना लइकन के भविष्य बर्बाद होले, पहले समझे था बात के। अदूत अब जे करो ओकरे हाथ में है ये होता। ठीक हो चनेश्वर भैया, हम निकले, एक तो हम घर से लेट निकले लियो, हम पूरा काम धरे लो। ठीक हो निकला। काने कनी बाबू धीरेन्द्र। हाँ चाचा बोला ना, का बात है? अरे देखी ना साइकिल पंचर हो गलो, जल्दी बनाओ तो जरा, हमरा डिप्टी भी पकड़े ला। ठीक हो चाचा, बैठा तो 5 मिनट, तोहर तुरंत बना दे। एगो खोल लिया, एकर बहुत लंबा काम है, एकर बाद में बनेबे। हाँ बाबू जरा हमर जल्दी कर दहो, बड़ी लेट होवे थो। तोरे करना बन गेलियो गाँव के पगला के। अरे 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 ई का के लिए चाकू काल खोल ले रे। ओहो चचा, सॉरी सॉरी सॉरी, साला हमरो दिमाग टेंशन में रहता है। तोरा पंचर ने बनावेला हो चचा, हम सोच रहे टाल मारेला हो। भक भक चंद्रा करे ने जल्दी, मजाक कोची करे था। आए हो चचा, तोहर बेटवा अभी कोची करे थो? दो सर तो आनी तो 2 पैसा का रोजगार कर ले रे, उ सर कुछ न करे थो, अभी ऐसी बेहाथे हो। तो कोई नौकरी उकरी का फार्म ना भरल को चचा? वही आर्मी उर्मी वाला में दौड़ा हला, उससे लगा हुआ नहीं है जी तो आर्मी में। काहे हो? काहे ले जीते बाबू, 4 साल के लिए फौजी के नौकरी करे, फिर आकर के घर वा झमेवे करते, और बढ़िया कहीं बिजनेस कर लेते तो 4 साल में सक्सेस हो जीते। का करवा है चचा, सरकार के मारल है तब ने हम पंचर बनावे लगली हो, मना हम कम पढ़ल हलियै, एकरा बहिन के डिलीवर धरा देलकै। आए रे बाबू, बड़ा भूर वाला रिंचवा हो रे। काहे ले चचा? अरे देखी नहीं मड्डी गाड़वा ढाकर ढाकर करत रहा, लाइन जरा कास देती है। अरे बाबू अब एक काम करिए जरा हमर चैनो बड़ी काड़ काड़ करे जरा एक ठोप मुँह बिलो चुआ दिए तो। चल ले चाचा तोर साइकिल बन गेलो। अरे बाबू टाइम कितना होलो जरा बताओ तो। टाइम हो गलो चाचा 1:30। Oh no. अरे बाप रे बाप 1:30 बज गए हो अब नहीं जी। प्रणाम चाचा, बड़े सवेरे चले ला काम उम ना ले का? अरे काम धाम हले बाबू चले जी लेट हो गए बड़ी। लाओ तो रे बाबू ननका जरा एक लोटा पानी लाओ तो रे। का रे मंटुआ का करे थे तू घड़ी फौजी बहाली की तैयारी करे थे? हाँ चाचा हम तो तैयारी करे थे ये हम छोड़े वाला ही चाचा, तोरे बेटवा तो हिम्मत हारे था। Oh no. अरे हिम्मत ना हारे थे बाबू, हम ही कहली कि अब 4 साल के कौन नौकरी तू करे जी मैं इन्हीं कुछ कर। ऐसा काहे सोचा चाचा, देश के सेवा खातिर एक दिन भी मौका मिलते तो कार्रवाई तो 4 साल है चाचा। अरे तो हनी पहले हमरा ये बताओ कि कोची कोचेरा में नियम हो हमरा समझ में आज तक नहीं लो, कुछ बताओ हमरा पहले। Oh no. ई फौजी बहाली के नाम है चाचा अग्निपथ। अच्छा हम समझ गेलियो, मनो आगिया पथला पर दौड़ैतो। और एरम नियम है ना चाचा 17 से 21 साल के लड़कन ही भर्ती हो सकले है। Oh no. और अगर कोई सैनिक शहीद हो जाए ना चाचा तो ओकर परिवार के 1 करोड़ रुपया के सहयोग के रूप में मिलते है। हाँ ये सब तो ठीक है लेकिन समय में बड़ी काम दिल के है। 4 साल में का होता है मनी इजारा खेत ले इसे 5 साल रखे। Oh no. सब सरकार के हाथ में चाचा, हमने का कर सकला है, हमने कोई चारा चला हो। अरे हाँ भाई सरकार नचावे थैये है, कभी मोबाइल के टावर बंद कर दे है, कभी लाइन काट दे है, कभी उन्हें डीजल पेट्रोल सब महंगा कर दे है, कहीं ना तोरा खाए ले बंद कर देता हो तो मार दे काहे ने के तुरी गरीब के काहे ले से सता ले। Oh no. सरकार कहे थे चाचा की गलत करे थे, जखनी 2000 रुपया खत्म हो जखनी ना कहीं। हाँ 2000 रुपया खातों पर गिरावा है तो तुम आज खुश हो जा। अरे हाँ भाई दे है लेकिन फिर गाड़ फाड़ के ले भी तो ले हैं। गैस के दाम देखी 400 रुपये शुरू हले, ई घड़ी हो गए 1100 1200। घरवा से दे है लूट तो ले है, इन्हें से दे है उन्हें से निकाल ले है। तोरे सबसे ज्यादा दिक्कत हो तो तू ही कहाँ सरकार बन जाए। Oh no. जाए ने हम काहे बोले जी वो जे बुझा से तू कर ने तू ही तो कहनी फौजी बनवे फौजी बनवे फौजी बनवे होलो हो गलो। बाजू हमार बड़ी पागल हो देखें कैसे कहते रहा। Oh no. तोर बाजिया पागल ना बे साला सरकार पागल। तोर बाजिया ठीक बोला, तू ही तो सिरों पर गुमान कराने की फौजी की नौकरी ढोकरी में तो ले को डलवा पर। बहन ऐसा घाचा का मार को हम कुछ समझ में ना हो तो साला हम ऐसा जान चलते नहीं आई है, चाहे बैंकिंग चाहे रेलवे की तैयारी ना करती है। हम अपने आप के पूरा कॉन्फिडेंट ये रहे कि आर्मी की बहाली हम निकाल लेवे, लेकिन फिर सोचे कि 4 साल बाद कोची करवे हम। Oh no. अरे घूमी घूमी गौवा में बेची हतारकारी, अरे घूमी घूमी गौवा में बेची हतारकारी बेटुआ रे, अरे मत करी है नौकरी सरकारी बेटुआ रे।